प्रार्थना करे, चालू कार्यक्रमेन सुरुवात करेर छ। वा, वा, वा। जना संत कबीरदास महाराज एके दोहा माई के लागो। के लागो रे। काई के लागो? आहा। कबीरा ए कबीरा, कबीरा, जब तुम पैदा हुए, वाह। जग हँसे हम रोए रे। ऐसी करनी कर चल बंदे, हम हँसे जग रोए रे। साधु संत के लागे। हा। जो आवडे सर्वांना, तोची आवडे देवाला। जो सेना आवडच ऊ देवेन आवडच। अरे वा। आणि आवडा मोठो असो, हा, हा। आयुष्य भोगन चलेगो बापू। शाबास। वो सेवा भायान प्रार्थना करे, जय सेवा भाया। आहा। ये बापूर आत्मा तार कन आई छ। हाव रे। बापूर आत्मा चिरकान शांती मळे द। पण आज जागा मळे द। ये पुनश्च मनक्यार जन्म मळे द। फेर होटो आज आये द। करन प्रार्थना करू, चालू कार्यक्रमेन सुरुवात करू छु। वा, वा, वा। हाव, गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म श्री तस्मै वै नमः। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदे तो ज्ञान राजा सुपात्र, तया अर्पिता महापुण्य राशी। नमस्कार माताजी सद्गुरु ज्ञानेश्वरासी। सेवालाल भगवान की जय। जेठालाल महाराज की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। गुंडा बापू महाराज की जय। स्वर्गवासी माजी दादा की जय। स्वर्गवासी गणेश बापू की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। थोडा भला उपमारी मारो। ए बासरे बाई मारो। चराचरे माई वास करेवाळ चैतन्य आदिमाया शक्ती। शाबास। जगतगुरु सेवा भाया अग्निम तप करेलो जेता भाया। अरे वा वा। सती सामकी याडी। हव। जना सेवा भाया पेले गणेम हाक मारो। मारो, मारो रे। वो जगदंबा याडी प्रार्थना कीदो। हव। तोन हाक मारू सगुणा मावेली। लजा रखाड मेरी माया। कारण सेवा भाया बिना देव छेनी। छेनी, छेनी पिला। आणि गोरमाटीन पोरा बिना काशी छेनी। छेनी रे, वो छेनी। सेवा भाया प्रार्थना करू लागच। सारी महाराष्ट्रेर गोर कालेन पौरा देवीन जाना आहे। हवा। आज होटो फरेच गुरु पौर्णिमा। सेवा भायान जन्मेन लायवाळ मर्यामा याडी। हवा। वन प्रार्थना करे, चालू कार्यक्रमेन सुरुवात करेच। वा, वा, वा। घ्या यार आवाज बढा। हॅलो। ये भजनेबद्दल आप्पा राजाराम राठोड, ये बापूरो पोतो, हा, विंदु सामती 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। वा, वा, वो वा। मर्यामा याडी प्रार्थना करे, चालू कार्यक्रमेन सुरुवात करे। शाबास। भजन काई के लागो? आरजी हमारी ये मर्यामा याडी ना। आरजी हमारी ये मर्यामा याडी ना। ए महाराजानी धको हमारी गाडी ना। ए याडी, हा। तोन प्रार्थना करेर छ। शाबास। तोन वंदन करेर छ। तोन करुणा करेर। गाडीम छ। ई मार बारकीस गाडी छ। एन झोकेती पार लंगा दया। बस पेलो नमन केन करेर छ? केन रे? देखनी, हा। पेलो नमन। पेलो नमन मारो धरती माताना। ओसरीची याडी तू चार खाणीना। हा, आरजी हमारी लेवो कोसेवाळीना। ये भजने बद्दल मन कनेती प्रेम द्याळो। हा, माऊली महाराज। अरे वा, वा, वा। ये बापू सामती 101 रुपया प्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। वा। केला गो मा। हवा। पेलो नमन धरती मातान किदे बा। शाबास रे। चार खाणीन पोसेवाळ याडी। हा, हा। जेन स्वतःन समान लेवाळ याडी। हव रे, हव। का की सेवा भाया धरती मातान भोग लगायो। अरे वा, वा। सेवा भायार किणे पर्यात चालू लागच। जरूर। कारण पेलो नमन वोन किदे। वा, वा, वा। पण दुसरो नमन केन करेर छ? केन? देखनी, दुसरो नमन मारे। दुसरो नमन मारे माये बापेना। जलमन दुनिया बताए वाळेना। हा, पगु पडताणी वरो बोलू भजन। ए आरजी हमारी रे मारा मायाडी। हा, भाई। हमारी गाडीना। ए तिसरो नमन मारे गुरुदेवेना। वजाळो किदो बापू मारे माते मा। ए पगु पडताणी ओरे लागू चरण। हा, आरजी हमारी रे मारा मायाडी। वा भाई। हमारी गाडीना। हा, ये भजने बद्दल परसराम धनु राठोड। हा, ये बापूरो बेटा, बापूर आत्मा चिरकाल शांती मळे चा करेन सामती 51 रुपया प्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। शाबास। करण सेन वंदन किदे बा। हाव रे। पेलो नमन धरती मातान कर लिदे। हाव। दुसरो नमन याडी बापेन किदे। किदे, किदे। तिसरो नमन गुरुदेवेन किदे। अरे वा। देखेन गे तो आज गुरु पौर्णिमा। हा। आणि गुरुदेव म्हणजे असो रच। अरे वा। सेन ज्ञान वतावाळो गुरुदेव। हा। कारण तिसरो नमन वोन किदे। अरे बाबा। आणि सेन नमन करू लागच। वसच काहीतरी बापेर पुण्याई ये गुरु पौर्णिमान तेरवी आई। हव। हावनी। कारण सेन वंदन कर लिदे बा। एकादशी भाग्यवान छ बापू। वो सेवा भायान वंदन करेर छ। हव। चालू कार्यक्रमे सुरुवात करेर छ। शाबास। का की सेवा भायाचा जन्मेनच नाव। आहा। तो गोरमाटीन भजन काई कळेवाळ तो। कसेन कळेवाळो र, माऊली महाराज आपण कसेन बलावाळो र। हव। हा। सेवा भाया जन्मेन आयो। अरे वा। तीन गुणेरो वाजा शिकान चलेगो। हा। कारण सेवा भाया प्रार्थना करेर, चालू कार्यक्रमे सुरुवात करेर छ। हा। स्वर्गेन गोतवन होटो गोतो। स्वर्गेन गोतवन होटो गोतो, तोन कतराक वेगे सा। वा वा। कतराक वेगे सा। स्वर्गेन गोतवन होटो गोतो। स्वर्गेन गोतवन होटो गोतो, तोन कतराक वेगे सा। वा वा। तोन कतराक वेगे सा। रे। स्वर्गेन कोतो वना होटो आऊ कोतो। हा, हा, गोरूरो देव सेवालाल। तोन कतराक वेगे साल। आहा, गोरूरो देव सेवालाल। गोरूरो देव सेवालाल। वा, वा, वा। का केरो छू म? अरे। जना जगदंबा याडी सेवा भायारो लारो लिदी। लिदी, लिदी रे पिला। वोन केलागी ए सेवालाल। आओ। वाया करल रे। करल केलागो। पण जगदंबा याडी सेवा भाया केलागो। हा। ए याडी। आहा। ये धरती पर ये छोरी से मन भाया भाया कच। मन बापू बापू कच केलागो। ये छोरी मारी बेटी लाग, छोरी मारी भेने लाग। भेने लाग केलागो। इंदुती काई वाया करेवाळो छू? म कोनी वाया करेवाळो या केलागो। हा बा? आहा। पण सेवा भाया स्वर्गेन गो बा। गो रे गो। कसेन गो? देखनी। देखनी? आहा। नसाबेन गो तो भाया स्वर्ग लोकुमा। 46 भायार कर्मेमा। नसाबेन गो तो भाया स्वर्ग लोकुमा। हा, 46 भायार कर्मेमा। ब्रह्मचारी गो रे मारो लाल गोरूरो देव सेवालाल। गोरूरो देव सेवालाल, गोरूरो देव सेवालाल, गोरूरो देव सेवालाल, गोरूरो देव सेवालाल। चाट मारते याडी सेवालाले। ए, छोरी आई याडी स्वर्ग लोकुमा। बोल, बोल, बोल। हा, चाट मारते याडी सेवालाले ना। ए, छोरी आई याडी स्वर्ग लोकुमा। शाबास। सेवा भायारो किदी तू हार गोरूरो देव सेवालाल, गोरूरो देव सेवालाल, गोरूरो देव सेवालाल। गोरूरो देव सेवालाल, गोरूरो देव सेवालाल। वा भाई वा। गोरूरो देव सेवालाल, गोरूरो देव सेवालाल। ये भजनेबद्दल, हा, बाळू राठोड इंदु सामती 21 रुपया, सुखदेव जाधव मोगरा इंदु सामती 21 रुपया, संतोष राजाराम राठोड इंदु सामती 51 रुपया, सर्जेराव राठोड इंदु सामती 21 रुपया। सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। चालू भजनेन सुरुवात। का केरो छू म? का रे? जना, हा। सेवा भाया स्वर्गेन गो। अरे वा वा। नसाबेन गो। गो, गो। वोत जाणताणी तिथे सेवा भाया नसीबेम एकी छोरी कोनी वेती। हा, कोनी रे रे। कसेन रे? आहा। वोर नसीबेम ये तो ब्रह्मचारी रेरो। हावनी, छोरी कसेन वोर नसीबेम रेवाळी, ब्रह्मचारी रे तो नसीबेम रे। हवा। हवा। जना सेवा भाया ब्रह्मचारी रेगो। वा, वा, वा। करन वोरो नाम अब अंबर वेगो। अमर वेगो, अमर वेगो। हवा। हा। जन जगदंबा याडी सेवा भायान चाट मारी। अरे वा। सेवा भायान चाट मारी। मारी। उ काई किदी? काई? सेवा भायान स्वर्गेम छोडी आई। हा। पण धरती पर आई। आई रे आई। पण धरती पर आताणी काई किदी? देखनी। देखनी? हा। डोकरीरो याडी रूप बदलाई। वा भाई वा। अरे पठे बोल। हा। डोकरीरो याडी रूप बदलाई। वा, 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 वा। ए, धर्मणी याडी रे आंगणेम आई। बोल, बोल, बोल। जगदंबारो छूटो सवाल। गुरु देव सेवालाल, गुरु देव सेवालाल। करन सेवा भायान वंदन कर लिदे। हाव। आणि वोन वंदन करू लागच। जरूर करू लागच। वंदन करेवाळो काई माबेती छेचा। वोन वंदन करे शिवाय गाडी सरळ जायच नी। हाव। हा। म पेनाती वंदन करते रेच। अरे वा, बरोबर छेनी। म तो आबेरोच वंदन करेवाळो। तू तो कालेती कररो छी। हाव। माऊली महाराज कैक सालेती वंदन करता आवच। पेनाती वंदन करते रेच। हावनी। ये मार काका दादा सेवा भायान भजनेम बलाय। अरे वा, वा, वा। ये काका दादा भजने बलाय, भजने। सेवा भायान भजने माई बलाय। हवा। ये काकी दादी सेवा भायान गीदे माई बलाई। ओ याडी गीदेम बलाई। जे म केलागो। हवा। जे छेचा चार वेदेमा। उ छ रे ओ याडी उंदुर गीदेमा। उ छ मार दादीर गीदेमा। शाबास। जे छेचा पुस्तकेमा। उ छ रे मार दादीर मस्तकेमा। हवा। वा, वा। ये काका दादा सेवा भायान भजनेम बलाय। बलाय, बलाय। लेंगीम बलाय। हा, लेंगीम बलाय वो तो। ये मारी काकी दादी सेवा भायान गीदे माई बलाय। अरे वा, वा। काई सुंदर वर्णन किदी। आचो वर्णन किदी। हवा। हा। काई केलागी? काई रे? सेवा भाया बोले आबाळ गरजच। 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 ए सेवा भाया बोले आबाळ गरजच। सेवा भाया बोले आबाळ गरजच। सेवा भाया बोले आबाळ गरजच। हा, हा। सेवा भाया बोले आबाळ गरजच। वोत जगदंबा बोले वीज कडकच। मारे गोरूर बी मारी होटो सरकच। मारे गोरूर बी मारी होटो सरकच। ए जगदंबा बोले वीज कडकच। मारे गोरूर बी मारी होटो सरकच। अरे भाई वा। मारे गोरूर बी मारी होटो सरकच। हाव, हाव, हो, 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 हो। केलागी। हाव रे। डोकरी केलागी। हाव। पेनार दादी। हाव, केलागी। पेनार दादी के लागी। सेवा भाया बोले आभाळ गरजच। अरे वा वा वा। जगदंबा बोले वीज कडकच। मारे गोरूर बीमारी होटो सरकच। सरकच। हा। पेनार दादी के लाग। पेनार दादी के लाग। आबेरी केनी। आबेरी कचनी रे। हा? आबेरी केनी। आबेरी केनी। हा। आबेरी डोकरी काई गिदमीत लेनी बा। हा, हा। आबेरी डोकरी गाना खपकावस। हॅलो। आबेरी डोकरीऊन गीत आयेनी। आयेनी। हा, हा। मग पेनारी केरोच भेन काई? अरे वा, पेनारी। मग तमेन कोनी केरो? तरी 400-500 वर्षेरी। पत्र कोण म्हणजे पेनार डोकरी केती ती। हा। पेनार दादी के लागी, सेवा भाया बोले आभाळ गरजच। हा। जगदंबा बोले वीज कडकच। मारे गोरूर बीमारी होटो सरकच। मारे गोरूर बीमारी होटो सरकच। शाबास। म्हणजे पेनारी के लागी, आबेरी केनी। हा वा। आबेरी गीदमीत काई लेनी। हा, हा। आबेरी गाना खपकावस। अरे वा, वा, वा। आणि गाना बी काय साधाच काय? कुणसो? वा बा गाना निकळो तो नी। हा। धीमी धीमी नाच, जरा धीमी नाच। शेरो सवेगो सत्यानाश। अरे धीमी धीमी। धीमी धीमी नाच। धीमी धीमी ती कती आचो यावाळोच काय? हव। डोकरी गीदे माई के लागी। अरे वा। आणि बीमारी होटो सरकच। हव। आंगेर वळीम के लागी। हव। जेता भाया बोले आभाळ गरजच। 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 ए जेता भाया बोले आभाळ गरजच। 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 होत सामका बोले वीज कडकच। अरे गोरूर बीमारी होटो सरकच। अरे गोरूर बीमारी होटो सरकच। ए सामका बोले वीज कडकच। मारे गोरूर बीमारी होटो सरकच। अरे भाई वा। अरे गोरूर बीमारी होटो सरकच। माहुरे वाळो बोले आभाळ गरजच। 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 होत अनुसया बोले वीज कडकच। मारे गोरूर बीमारी होटो सरकच। मारे गोरूर बीमारी होटो सरकच। ए अनुसया बोले वीज कडकच। मारे गोरूर बीमारी होटो सरकच। ए भाई बा। मारे गोरूर बीमारी होटो सरकच। हारो, हारो। एन वात के दुस्त मेन। हा बरे। याडी बापेर सेवा करन जा। हा, याडी बापेर सेवा करो। केर सेवा? याडी बापेर। याडी बापेर सेवा करो। याडी बाप खरे देवता छ। याडी बाप खरे देव छ। शाबास। कारण भजन काय के लागो? हा। याडी हा। बाप क लागच कडी। शाबास। याडी वा, वा। बाप क लागच कडी नायक बापू। खरे देव बाप आणि नायक बापू। ए हो। खरे देव बाप आणि नायक बापू। हा। खरे देव बाप आणि। याडी बाप क लागच कडी रे। याडी बाप क लागच कडी नायक बापू। खरे देव बाप आणि नायक बापू। ए। खरे देव बाप. भजने बद्दल। हा, साऊंड सिस्टीम गंगाराम पवार, इंदू सामती 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। इंदू साथोसाथ वैजनाथ जयसिंग राठोड, इंदू सामती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। दे दो नी हो। कोनी देरो काई? हा, ठीक छ। कोनी? हा। करण किसन पांडुरंग राठोड, इंदू सामती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। भीमा रामा चव्हाण, इंदू सामती कतरा? 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। सावित्राबाई दत्ता राठोड, इंदू सामती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। वा, वा। करन मस्त बेटे रेच बा। हाव रे। बोलेवाळ बोल रेच, सांभळवाळ सांभळ रेच। शाबास। आंगेती आचो माल यूट्यूब चॅनल छ। हाव। जेर नाम लाखा बंजारा यूट्यूब चॅनल। आहा। सांभळो। अरे वा। लाखा बंजारा यूट्यूब चॅनल। शाबास। इंदूर चॅनलेन लाईक करो। शेअर करो। सबस्क्राईब करो। हा। लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो। बाजून छ जकोण घंटी हलाव। हा? काय कच घंटी? काय? घंटी वजावाचं नी, वाजाचं नी। दाबो का नी हो? टुन टुन हानू वाजाचं नी हो। थांब ए। हा। हा, म्हणजे सपोर्ट करेरो आपणो काम छ। अरे वा, वा, वा। ये भजने बद्दल। हा। मीराबाई रघुनाथ राठोड, इंदू सामती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। इंदू साथोसाथ उषा गणेश पवार, इंदू सामती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। शाबास। करन केरो छो आचे माल रेन चले जा। हाव रे। आता केरी काई भरोसो छेचा। हा, आता काई डबल रेन कोई आयवाळा छेचा। हाव। एकणा जाणो जाणो छ। सांभळो मार वात सांभळो। शाबास। महाराजेर वात सांभळो। सासू बोडी आची रेरो। जटाणी दरवाणी आची रेरो। भाई भाई आचे रेरो। नणद भोजाई आची रेरो। आणि मेन वात केदूस तमेन। हाव। मेन वात म्हणजे पतीर सेवा करेरो। हा, पतीर सेवा करो या। केर सेवा? पती, पती। पतीर सेवा करो। पती तमारो देव छ। तम उंदुरी देवी छो। हाव। पतीर सेवा करेरो। पतीर सेवा करो या। तमारो पती कसो कानी रे दो। हा, कसोई कानी रे दो। कसोई रे दो। हाव। पण पतीर सेवा। माळकरी रे दो, पिवाळो रे दो, कसोई रे दो, पण देव छ याव। हाव। हा। पतीर सेवा करेन चाय बा। हावनी, हावनी। पती तमारो देव छ। देव छ, देव छ। तमारो मालक कसे कानी रे दो। हाव। अब एखादी बाईर मालक जर पिले पालेन घर आतो विये। अरे वा। तमेन सोपाम सोपा केदू छु मग। हा। एखादी बाईर मालक जर पिले पालेन घर आतो विये। हाव। तो वन काहीच कोनी बोलेरो। हा, हा, बोलो मत यार। एक शब्द सुद्धा कोनी बोलेरो। दुखायर छेचा शब्द देव ना। वर गच्च भात पकड लेरो। हाव। वन घरेम झेले जायरो। हाव। वन बाजे बसार देरो। हा। तम उंदुर एकडी बेस जायरो। बाजून बेस जायरो। कतराई पिले पालेन आय दो। हा। एक शब्द कोनी बोलेरो। हा, हा, मिठो दाग बोलेरो, नरमो गार। हात पकडन घरेम झेले जायरो, बाजे बसार देरो, तम उंदुर एकडी बेस जायरो। वा, वा, वा। आणि वो डाडीन हात लगान वन बोलेरो। हा। वो डाडीन हात लगान केरो। हा। वन केरो। हा। पिंट्यार बाबा। ए गोल्यार बाबा। ए सोन्यार बाबा। बंटीर बाबा। गोल्यार बाबा। ए अनिकेतेर बाबा। हा। मुक्यार बाबा। हा, हानू केरो। हा। वन केरो पिंट्यार बाबा। हा। तो हानू का करीची? ए संदेशेर बाबा। हानू केरो। रोज रोज दारू पिलेन आयची। हाव। चार बाई मार इज्जत छ। हाव। तार चार लोकूम इज्जत छ। हा। दारू पिपीन आयची, मन मारीची, भारत दबायची। मन कशेन मारेची तू? मापर चार बाई हासिये। हासिये। तापर चार लोक हासिये। ए तांडेम आपण दोईर इज्जत छ। हाव। हा। अब अतरा मिठो दाग बोले पर माटी कशेन बाईन मारिये? कशेन मारिये? झाकली मुठ 1.25 लाख रे देरो नी। अरे हात सुद्धा लगायनी, हात, हात। हावनी। अतरा मिठो दाग बोले पर उई वन मिठो दागच बोलच। हा। हात लगायनी हात। हा। पण ये वन हानू बोलेनी। हा। येकू काय बोलच? हा। हा। मारीची। मार। मार। आजही मरेर छ न सवारही मरेर छ। तार बापेरो पेटेरो जर हिस तो मारन वता कस। बापेर पेटेर केबरा काय कमी धोय काय? अडाई फासोडी फ्रॅक्चर करच नी। अब वन वाटच जर न मारो तो मार बाप बदल जावच। हा। जदी मारजू। पण वसर केरो मिठो दाग रेन चले जायच्या। हा। सासू बोडी आची रेरो। हावनी। जटाणी दरवाणी आची रेरो। आची रेरो। भाई भाई आचे रेरो। नणद भोजाई आचे रेरो। नणद भोजाई आची रेरो। हाई जीवन काही बार बार छेचा। ई जीवन बार बार छेचा। मळेवाळो छेचा। मिठे दाग रेन चले जा। हाव। ये जगे माई केरी काही खरो छेचा। हाव। हा, साधू संत के लागे, लाख कर ले चतुराई। आहा। करम नहीं चुकेगा मेरे भाई। शाबास। एकदम सेन जाणू लागच। ए लार लार से जाणे बापू चले गो, बापूर लार लार आपणेही जायवाळ। आपणेन जाणू लागच। हाव। करन केदू छु म, आचे माल रेन चले जायच्या। हाव रे। का की माया सेर लार छ माया। माया सेर लार छ। ही माया एक आस। आहा। येन तोडे तरी तुटेवाळ छेनी। येन काटे तो कटायवाळ छेनी। येन छोडे तरी छुटेवाळ छेनी। छुटेनी। माया सेर लार छ। माया चुटी चाटीच छ। फक्त मार लार माया छे। हा, माया तार लार लगाई मत। का? तार लार माया अबज मत लगा। का पच? अबज माया लगालीस, हमार भांडोल बंद पाडना कीस तू। तमार भांडोल को काय पडे? हा। कारण माया असेन तोडे तरी तुटेवाळ छेनी। हा। कारण भजन काय के लागो? काय रे? अरे तोडू तो तुटेनी। बंधन। शेरलार माया छ। हाव। येन कतराई तडायेर प्रयत्न किदे तरी माया तुटेवाळ छेनी। तुटेनी, तुटेनी। येन कतराई छडाव। हा, छुटेनी। का केरो छू म? अरे तोडू तो तुटेनी। हे आचे आचे न माया घेराई। बांध बांध दे मा पासो गुताई। हाई माया भारी खराब रे। अरे तोडू तो तुटे। भाई। ये भजने बद्दल शशिकला संतराम राठोड, इंदू सामती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। शाबास। केला गो मा। हाव रे। माया आचे आचेन घेराई छ। आचे आचेन घेराई। भली कानी देशेरा पंतप्रधान रे, देशेर राष्ट्रपती रे। हाव। वोना माया झेले जावच आपण काही छे। छोडेनी रे, छोडेनी। आबेर वात छ। आबेर 4 महिनार वात छ। जेना महाराष्ट्र उपमुख्यमंत्री के लागे। अजित दादा पवार। आ विचार करे वाच, वरकन का कमी पैसा येते काय? कमी गोदाम पिसा भरे येते काय वरकन? कमी पिसा येते। वर कत कत फॅक्टरी येती, कत कत कंपनी येती, मालम छ काय? वर प्रॉपर्टी वनच मालम कोनी येती। हावनी। तरी वन झेलेगी। अरे वा वा। आपणे कन काही छे। काही छे रे। आपणे कना घेरी मानन कना झेल जायचं कोई येळ मेळ लागेनी। मेळ लागेनी। आचिक माया केन घेरी? वा वा। रावणेन घेरी माया, कंसेन घेरी। आई माया भारी चोटी रे। अरे तोडू तो तुटे। ये भजने बद्दल परसराम धनु राठोड, ये बापुरो बेटा, इंदू सामती 51 रुपया सप्रेम बाई माऊली महाराज। नेमका तो महाराजेर पिसा छूट पडे साहेब। महाराज सामती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। हा। चालू भजने सुरुवात। वा, वा। कोणी, म्हणजे महाराज के बरं महाराजनी केवळ लागत नाही रे। हावनी रे, महाराजेला महाराजनी बचच। म्हणजे बाईन पण पद लागच। हावनी, बरोबर छे नी। बाई भली कानी कधी निंदाळ काढे। हाव। पण बाईन आयतो पायतो पद ला बस। हाव। अब तम देखेरो। देखेरो। एकांदी जर कधी डॉक्टर हिये। हाव रे। तो वर बाईन के लागे डॉक्टरनी। डॉक्टरनी। एकी जागेप जर महाराज हिये। हा, ओर बाईन के लागे महाराजनी। एकी जागेप जर मास्तर हिये। ओ बाईन के दिने मास्तरनी। पण ई ढोलक्याचं ओर बाईन ढोलकणी का केनी? ओन ढोलकणी कच ढेर। कत के लागे? ढोलक्या वाळेर बाई कच ओन। हा, म्हणजे केरोच वन पद लागो कोनी। हावनी रे। के लागो मा? हाव। केन माया घेरी? हा। रावणेन माया घेरी। घेरी रे। अब विचार करे वाच। हाव। अब रावण काय बारक्या मनक्या तो काय? वो काय साधा मनक्या रे काय? सेन मालम छ रावण। सेन मालम छेनी। कोनी आबदेर बकम रावण फररे छ। हा, आबेर रावण घणे छ। पण वो रावणेम न ये रावणेम फरक छ। फरक छ, फरक छ। अब रावण, हा। जेरकन सोनेर लंका। वा, वा। 10 मुंडीरो रावण येतो कस। बाप रे। कतरी मुंडी? 10 मुंडीरो कच भा। रावणेन 10 मुंडी येती। हावनी, कस। टीव्हीम देखाचा आपण 10 मुंडी छ जको। हमेन काय मालम छे चा? नानक्या सो रावण छ काय 10 मुंडीरो हातिया? 10 मुंडीरो रावण छ कस। 10 मुंडीरो रावण वर याडीन पिदोजी एको। ए। 10 मुंडीरो। थांबनी बापू। आबेरी एक एक मुंडी गतेती कोनी पिरी हातिया। थांब। बादे मीच कस भा। हा। थांब तू जशी एक हेटा मेलो छो नी। हावनी। आंग पास विचार करन बोलतो जो। हेटच ठीक छी तू, हमार सम आया जो मी लंका वेती। हाव रे। वो रावणेन पण माया घेरी कोनी। छोडी कोनी। वो रावणेन पण माया छोडी कोनी। हावनी। वो रावणेन पण माया घेरी। हाव, लेगी। पण आपण काई छा? आपण काई बिशाच वर समोर। हाव। हा। अब केरीकन दशक पिसा जायत बा। अरे वा, वा, वा। केरीकन दशक पिसा जायत। थोडसे का जायत। हानू जक वात ध्यान आवगी। हा। हमारा जको पंगत येती। अरे वा, वा। हमारा पंगत येती। हावनी। पंगत येती न मस्त लगे एक माटी जको विटी करा मेलो। अरे वा, वा, वा। एक माटी विटी करा मेलो। हा, अंगठी। अभियान भूषण आरो। हावनी। विटी करा मेलो म्हणजे भूषण आरो। शाबास। उ पंक्तम काई करा? हा। हायन विटी दिसाळा। अरे वा, वा, विटी दिसाळे स्टाईल देखणीवर। हा। तू काई किये? हाकार छोरान। ए। ए छोरा। एवढी ला। ए तिला, ए तर बुंदी कमीस। हा। ओवडी, ओवडी। ओत भात कमीस। एवढी ला, एवढी ला। ए चपाती कमीस। म्हणजे एवढी एवढी काही कोनी। हा, हा। फक्त विटी दिसाळे सारू। अरे वा, वा, वा। अब एवढी तो कोण हानूच। ये बापूर वैर हानू डोकरा बेटे रो। अरे वा। वो डोकरा बी साधा कोनी येतो। हावनी। एरकंदेर आवडीक विटी येती। हाव। वो डोकरा कन हातरा जाडो कलडा येतो। 10 तोळारो। 10 तोळारो कलडा। दंडेम घाल मेलो न उजेती हातीर गुंडी लगा मेलो। अभी देख रो यार सामू। अरे वा, वा, इधर हानू हानू कर रो। हा। पण ई बी जोर काढो। अरे वा। अब एरकन 10 तोळा तोळा कलडा केबरा का ई कशन कच बेसे। हावनी। ई कु काय किदो? हा। कलडा बाहेर काढो। अरे वा। ई हानू करो। हा। ए। ए। एवढी ला। एवढी ला। ए। ए वरण। ओवडी ले जो। वरण कमीच ला एवढी। हव। ढेर वरन दुरन भरो वेरो। आपण ढेर भारी आहे। हा। पण आपणेती पण भारी लोक छ। घणे लोक छ। केरीकन दसेक पिसा जायत बा। आजकाल केनी आजमायतानी। केरीकन दसेक पिसा जायत। हव। तू वाटेन चालतो कुकाय चाले दिटो काय? अरे वा वा। वाटेन चालतो कुकाय चालिये। हा। पावशेरी खपका दिये। अरे वा। जिमेर ती गुंडी लगा दिये। शाबास। कॉलर ऊपर कर लिए। हव। अन तांडे माय चालिये। हा। ए! ए! युट्यूब काढली ते काय घेती? युट्यूब पड जाव छु। काही मत आहे। हा। म्हणजे तमेन हमार एवढी वात केळूच मा। हा। दसेक पिलं, जास्त पेन अतरा कोच पिवाच। थोडसेकच पे। जिमेर ती गुंडी लगा दिया, कॉलर ऊपर कर ले, तांडे माय। हा, वो आपणे एवढी वात। ए! ए! लार पड महाराज, पण आंग मत पड। बेवाळे मुंडो तो देखो ना, कुका चालू जाऊ। हा। ए! ए, ए, पडीस, पडीस ओवडी। ए! ए! अन मग केती चमकू ममकू केरो चिकाय तू? हा, हा, चमकेस नी महाराज केती तू। तांडेरो वाघ छो, वाघ, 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 ढाण्या वाघ। ये नाये। हा। कारभारी। सरपंच। पोलीस पटल्या ये। हा। ये तो मार फाडीस, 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 खिसो फाडीस। फाडूनी रे, केरो। अतरा भले चार पाच मनक्या नावडे नी वो खिसेम। अरे आपण सामून लोक हानू जोकर केरोच मा। हा। नायक कारभारी पोलीस पटला खिसेम जकस। अरे वा, वा। आणि देखेन जर गे तो बाटी खायन रेनी। हावनी। हाव रे। वा, वा, वा। म्हणजे आची आचेर माया घेरी आपण काही छेचा। हावनी। आचीक माया केन घेरीच? केन रे? ब्रह्मेना घेरी माया, विष्णूना घेरी। वा, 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 ओ। ब्रह्मेसरीके रोजी ओव लागी। वा, वा, वा। हाई माया भारी खराब। ये भजनेबद्दल विश्वनाथ पवार, हा, हिंदुस्थानती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। वा। चालू भजने सुरुवात। शाबास। म्हणजे का केरो छु मा? का रे? कारण केरो छु मिठे दाक रेन चले जायरो। वा, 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 वा। सासू बोडी तो आची रोजचो। हावनी। जगानी दरवाणी पण आची रेरो। अरे वा, वा, वा। आणि मेन केदू छु। हा। पण अवश्य बिगड गोच बा। हा। अवश्य बिगड गोच। बिगड गो, बिगड गो। पेनारो काही छेचा। काही रो कोनी। हवा। हा। जमानो पुचगो चांदा प। आपण बेटेचा कांदा प। आपण बेटे रे कांदा प। शाबास। पूर्ण रीतिरिवाज बिगडगी। हाव रे। पूर्ण बोली भाषा बिगडगी। हा। पूर्ण राहणीमान बिगडगो। वागणो बिगडगो। पेनाने आब काही कोनी रेगो। आहा। पेनार मार काकी दादी आटी चोटला फेट्या कातळी घाल। अरे वा वा वा। पेनार डोकरी। हा। आटी चोटला फेट्या कातळी देख दादी घाली मे। हा, देख नी कतरा बानो आचो खलचू। येन कच पेराव। हा। येन कच गोरमाटीरो पेराव। रच काय माथे परेर पदर हेट। हा। मरेस्ताणी पदर माथे परेर निकळे नी। आटी चोटल्या। आबेर पदर देखो नी माथे पर कसे जगो। आटी चोटला फेट्या कातळी पेले डोकरी घालती ती बा। हा। वना के लागे पेराव। वा, वा, वा। डोकरी ढेर आटी चोटला घाल। शाबास। पण डोकरा बी केती कमी छेचा। छेनी नी। डोकरा पण धोती घालते ते। हा, धोती घाल डोकरा। पण पेनार धोतीम अन आबेर धोतीम फरक। खूप काही फरक छ। जना डोकरा जर पेलेरो डोकरा जर हिवाळेम जागली करेन खेतेम जाव। अरे वा, वा, वा। पेनारो डोकरा जागली करेन खेतेम जाव। हा, हा। वना जर थंडी लाग। अरे वा। तो डोकरा धोती वडन सो जाव। तो वन थंडी कोनी लागी, नागमणी धोती रहू। पेनार धोती म्हणजे नागमणी धोती येती। जाड जड धोती रहू, थंडी थोपलं धोती हू। आबेरी काय धोतीच काय आहे? आबेरी काय धोतीच काय महाराज, आबेर धोती माईन पुरो एवढी हाई देखलं तेलगाम। पुरो मोकळो तेलगाम दकावस। अरे थांब नी बापू तू। आबेर धोती।